एक ॿी अहम ख़बर खां बि वाक़िया गॾींदारूं। सिंध असेंबली जी पब्लिक अकाउंट्स कमेटी सिंध जे सिहत खाते में दवाउनि जी ख़रीदारी जी ऑडिट कराइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। चेयरमैन निसार खोड़ो जी सदारत हेठि सिंध असेंबली जी पब्लिक अकाउंट्स कमेटीअ जो इजलास थियो। इजलास दौरान सिहत खाते जे साल 2018-19 जी ऑडिट पैराज जो जाइज़ो वरितो वियो आहे। चेयरमैन निसार खोड़े पुछाणो कयो त सिहत खाते में दवाउनि जी ख़रीदारी जो छा मैकेनिज़म आहे। हुन चयो त कहिड़े मयार तहत कंपनियुनि खे ख़रीदारी जो ठीको ॾिनो वञे थो। अहम ख़बर ही अवां सां नाज़रीन शेयर कयूं पिया। सिंध असेंबली जी पब्लिक अकाउंट्स कमेटी सिंध जे सिहत खाते में दवाउनि जी ख़रीदारी जी ऑडिट कराइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। चेयरमैन निसार खोड़ो जी सदारत हेठि सिंध असेंबली जी पब्लिक अकाउंट्स कमेटीअ जो इजलास थियो। इजलास दौरान सिहत खाते जे साल 2018-19 जी ऑडिट पैराज जो जाइज़ो वरितो वियो। चेयरमैन निसार खोड़े पुछाणो कयो त सिहत खाते में दवाउनि जी ख़रीदारी जो छा मैकेनिज़म आहे। निसार खोड़े चयो त कहिड़े मयार तहत कंपनियुनि जी ख़रीदारी जो ठीको ॾिनो वञे थो। सिंध असेंबली जी पब्लिक अकाउंट्स कमेटी सिंध जे सिहत खाते में दवाउनि जी ख़रीदारी जी ऑडिट कराइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। ही अहम ख़बर खां अव्हां खे अपडेट कंदा पिया हलूं। सिंध असेंबलीअ जी पब्लिक अकाउंट्स कमेटी सिंध जे सिहत खाते जी दवाउनि जी ख़रीदारी जी ऑडिट कराइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे।